सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 50वां विजय दिवस पर दिल्ली से लेके ढाका तक वीर जवान के नमन करल गेल। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के सुधार यात्रा 22 दिसंबर से राज्य भर में शुरू कयल जायत। अब लड़की सभे के शादी के उम्र 18 से बढ़ा के 21 बच्छर करे पर विचार हो रहा है। देश देशांतर मगहिया दलान के 44वां ऑनलाइन कार्यक्रम के तहत कल विचार गोष्ठी के आयोजन कयल गेल, जेकर विषय हल साहित्य आउ सिनेमा। एकर अध्यक्षता मिथिलेश जी आउ संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। 3523 गो शारीरिक शिक्षक के नियुक्ति लेल बिहार सरकार हरियर झंडी देखा देलक। उत्तर प्रदेश विधानसभा के सामने समाजवादी पार्टी के नेता सभे मंत्री के बर्खास्तगी लेल कैलन हंगामा। उत्तर प्रदेश में चचा शिवपाल और भतीजा अखिलेश यादव मिलके विधानसभा के चुनाव लड़तन। बैंक हड़ताल से अनुमान मुताबिक 10,000 करोड़ के कारोबार प्रभावित होलक। एकल उपयोग प्लास्टिक पर प्रतिबंध अब 1 जुलाई 2022 से लागू होयत। 12 बच्छर पहले चौसा से गायब छवि मुसहर पाकिस्तान के जेल में भेटैलक। कुलगांव में 2 गो आतंकी के सुरक्षा बल ढेर कर दिलक। अमेरिका के फ्लोरिडा प्रांत में चलल 150 किलोमीटर के रफ्तार से बर्फीला हवा, जनजीवन अस्त व्यस्त हो गेल। ओमिक्रॉन संक्रमण दुनिया भर में तेजी से गोड़ पसार रहा है। एगो अनुमान मुताबिक ई ओमिक्रॉन 70 गुना तेजी से फैल रहा है। म्यांमार 5 गो उग्रवादी के मणिपुर पुलिस के सौंपल। उत्तर कोरिया में नागरिक सभे के हंसे पर प्रतिबंध लगा देवल गेल। गया गांधी मैदान स्थित एक्सिस बैंक में चोर जनरेटर रूम के रास्ते बैंक में घुस गेलन। आज बोध गया पहुंचत वियतनामी शिष्टमंडल के पहला जत्था, दूसर का जत्था कल पहुंचत। कोठिलवा बांके बाजार के वाटरमैन लौंगी भुइया के लक्ष्य के पूरा करे में मदद करत मनरेगा। महंत कन्हैया लाल दास के सिंगरा स्थान में देल गेल श्रद्धांजलि। अब कुछ खेल के समाचार। विश्व बैडमिंटन चैंपियन के अंतिम 8 में पहुंचलन भारत के पीवी सिंधु आउ श्रीकांत। एशेज सीरीज के दोसरका टेस्ट में ऑस्ट्रेलिया पहला दिन 2 विकेट खो के बनैलक 221 रन। वेस्ट इंडीज के 9 गो खिलाड़ी कोरोना पॉजिटिव हो गेलन, जेकरा चलते पाकिस्तान के साथे ओकर 1 दिवसीय सीरीज रद्द कर देवल गेल। एशियाई हॉकी चैंपियन में आज भारत के मुकाबला पाकिस्तान से होए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ठिठुरा सका है हिमालय से आवे वाला ठंडा हवा। ऐसे गया जी के तापमान 7.6 डिग्री रिकॉर्ड कयल गेल। ठंडा से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। जौन उम्र 18 बछर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।